जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, मैं आज आप मन ला बताना चाहत हूँ कि संगवारी हो, माल खरुदा में सुपर डुपर हिट गाना के शूटिंग होवत हे। त संगवारी हो, आप मन देख सकत हव शूटिंग के नजारा ला। यह गाना डॉक्टर भीमराव अंबेडकर के जयंती के उपलक्ष्य में यह गाना ला बनाए गे हेवे और 14 अप्रैल सन 1891 में डॉक्टर भीमराव अंबेडकर संविधान निर्माता के जन्म होए रहिस हे संगवारी हो। ओकरे उपलक्ष्य में यह गाना ला बनाए गे हेवे और यह गाना चैनल में बहुत ही जल्द आप मन के मोबाइल में बहुत ही जल्द आने वाला है। और यह गाना ला आप मन जय भीम के नाम से सर्च कर सकत हव। और यह गाना यूट्यूब चैनल डीए म्यूजिक में आने वाला है, तो आप मन जल्दी से जावा और डीए म्यूजिक ला सब्सक्राइब करके रखे रहो संगवारी हो। और बहुत ही जल्द गाना ह आप मन के यूट्यूब चैनल में आ जाही। और एकर तुरंत पश्चात super duper hit Chhattisgarhi love story song आप मन ला डीए म्यूजिक चैनल में देखे ला मिलही। और हमर चैनल में अगर आप मन नया हो त हमर चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहो, काबर कि हमन ऐसे ही नए नए वीडियो लेकर के आवत रथन और फिल्म के बारे में, गाना के बारे में। तो आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो, ताकि जैसे ही हमन नया वीडियो डाली आप मन तक तुरंत पहुंच जावे।